जिउतिया व्रत के कथा कहतनी। आप सभे सुने लोगिन, सुन के लाइक कमेंट सब्सक्राइब करे लोगिन, ज़्यादा से ज़्यादा कथा के शेयर करे लोगिन, शुरू से लेके लास्ट ले कथा सुने लोगिन कि कथा सुनला के आप सभी के फल मिली। एगो गांव रहे, एगो गांव में 4 परिवार रहे। एगो माँ बाप दूगो बेटा। दुगनो बेटा सियान हो गईले सन तो माई बाप शादी कर दिहल। शादी कइला के बाद से बाप मर गईले तो महतारी के दुनू पतोह भी बहुत मान सम्मान आकी करसन आ दुनू बेटा भी बहुत महतारी के मान सम्मान करोलो। तो दुनू बेटा कहलो कि माई बाबूजी मरिए गईले, घर के धर्म करम कैसे चली। हमनी के बाहर जातनी सन ज़्यादा पैसा कमाए सन, तहार सेवा करे खातिर 2 जनी बढ़ले बाटे लो, देखभाल करी लो। हमनी के दुनू भाई बाहर जातानी सन। माई कहली ठीक बा बाबू आकि जा लोगिन बाहरा। तो दुनू भाई आकि विदेश चल गई लो कमाए। दुनू भाई विदेश चल गई लो तो दुनू भाई घरे रहत रहे लो तो पतोहिया बहुत मान सम्मान ससुई के करत रहली सन। आ जब दुनू कर बेटा चल गईले सन बाहरा तो पतोहिया बुढ़िया पर ध्याने ना दसन। खैला बिना उनकरा के खटिया में सटा दहली सन। अब तो आकि मांगस 1 रोटी तो दसन तूर के रोटी। अब का कैली सन, एक दिन के बात हटे कि खैला बिना बुढ़िया मर गईल। खैला बिना बुढ़िया मर गईल तो दुनू बेटा के लगे तार फोन कैली सन। तो बेटा अइले सन, कहतारी सन कि रुपया पैसा हइले नइखे, काहे खातिर लकड़ी काठी कीन के फूके तापे जइब लोगिन, आकि ले जा लोगिन बुढ़िया के लाश आकि नदी नाला में फेंक आव लोगिन। बेटवा आजकल कलयुग तो बढ़ले बाटे कि माई बाप के बेटा आकि भूल जाता आ मेहरारू के बात माने लागता। तो माई पोसले पलले रहली तो महतारी के मेहरारू के कहला पर नदी में जाके फेंक दिहल लो बेटा लो। फेंक के आके हाथ गोड़ धो के घरे बैठ गइल लो। कहल लो कि 2 ब्राह्मण खिया दिया ई माई के नाम पर। तो कहतारी सन दोनों पतोह काहे के मर गईली, होने बलाई खत्म हो गईली, का जरूरत बाटे 2 ब्राह्मण खियावला के, अपना खाए के तो ठेकाने नइखे। उ रही तो हमनी के खाई जाई, ब्राह्मण केहू ना खाई, काम कठिया कुछ ना होई। दुनू जना के मरद अपना अपना मेहरारू के बात मान के माई के ना काम कजिया कुछ ना कइलो। महतारी इतना पानी बिना फक फक उनकर प्राण आकि व्याकुल भई रहे। चारों तरफ एकदम भटकस कि अब हमरा के पानी देला लो, अब हमरा के पानी देला लो। दुनू बेटा में केहू अपना माई के आत्मा के शांति खातिर पानी ना दिहल। तब जिउतिया व्रत आइल। 2 बजे राती खानी आ कोनो तिरिया उठ के अपना छानी पर तिरोई के पाता में झिगुनी के सब्जी आ ओठंगन चढ़ा देले रहली। अब उ जाके देख तारी कि होही छानी पर धइल बा आ बड़ा वो छनिया पर तिरोई के पाता बड़की बड़की पसर रहे आ बड़ा तिरोई फर रहे। तो जाके बैठ गईली। जैसे बैठ तारी तैसे बिलैया रोटिया लेके चल गई। झिंगुनिया के सब्जिया आ पतवा पर रहे तो तिरोइया के पतवा उनकर आत्मावा तुरे की सब्जिया हम खाई। तो आत्मा उनकर तिरोई के पाता तुरिए ना पावे। तो जीउत भगवान 3 बजे भोर में निकलले कि चली हम सबके खाना सभे हमरा नाम के चढ़ौले बा, चली हम सबके खाना देखी खाई पी। तो देख तारे कि एगो छानी पर आत्मा आकि पाता तुरता सब्जी खाए खातिर। तो जाके आत्मा से पूछले तो उ आत्मा बतैलस कि हम हुनकरे माई हई फलनवा के, आ 2 बेटा हमरा बालो, हमरा के नदी नाला में फेंक दिहल लो, काम कजिया ना कइलो, पानी बिना फक फक हमार जीव करताटे।
आ भूखे हमार जीव एकदम व्याकुल बाटे। यही से पतवा तुरत रहनी है सब्जिया झिंगुनिया के खाए खातिर, तो टूटते नहीं खे हे भगवान। तो भगवान कहले कि अच्छे, जैसे तू इतना दिन बीतैलू तैसे तू आज भर अपन प्राण के एक बोध कर। का कैले कि वही बेरा उनकरा घर के अन्न पानी दाना सब कुछ उनकरा घर में के समाप्त कर दहले। जब चिल्हो सियारी जीवत भगवान के ओठंगन चढ़ावे दुनू दियादिन जाता लो कि हमनियों के ओठंगन उठे के चले के ओठंगन चढ़ा के पानी ओनी पी के आ घर जीवतिया भूखे के तले घर में ढूंढे लागल लो, ना कहीं पानी मिले ना कहीं दाना, पूरा घर भगवान नील क दहले। वैसा ही गोड़ लाग के आ सारा दिन निखंडे भूख रहे लो। वो लोग के फक फक प्राण करत रहे पानी बिना। तो राती खानी सपना में जीवित भगवान अइले आ कहले बुढ़िया के दुनू बेटा लो से कि तनी लो तो अपना माई के लाश के नदी नाला में मेहरारू के काला में फेंक देला लोगी। माई जन्म देहली करम बनौली पोसली पालली तो भूल गईल लोगी। आ मेहरारू के बियाह क के लिए अइल लोगिन तो जवन कहली सन तवन मनल लोगिन। तो मेहरारू के कहला में माई के आत्मा के शांति भी इतना पानी भी ना दहल लोगिन। माई के प्राण तड़पत आटे तोहरा। अब बताव आज दिन भर में तोहार मेहरारू दुनू जानी कैसे तड़पत आटे लो। तोहार माई साल 6 महीना से तड़पता। अब होते बिहाने उठल लो, अपना अपना मेहरारू से कहल लो कि भगवान हमरा लगे राती खाना आई रहनी है, ऐसे ऐसे कहनी है। बहुत भारी गलती हो गई कि हमनी के अपना माई के आत्मा के शांति ना दहनी सन, इतना पानी ना देहनी सन, क्रियाक्रम अपना माई के काम काजी भी ना कइनी सन। फिर सारा दिन फक फक पानी बिना दुनू जानी तड़पो लो। पारन के दिने भी सवेरे गइल लो कुइया में से पानी भर के लियाइल लो। आंगना में धरत आटे लो पूरा पानी सूख गइल। कहीं से नल पर से नदी में से कहीं से पानी लियाओ लो आ लियावत लियावत घरे सूख जाओ, लेकिन पानी बाँच ना पावे कि दुनू जानी पियो लो। फिर साँझ भइल, वो लोग के प्राण तड़प तड़प के नाचे। तो फिर जीवित भगवान रात में अइले, कहले कि तारा लोग के समझ में आवता कि पानी या दाना का कहाला। सास के तो अपन की बुढ़िया के बेटा से कहवा के नदी नाला में लाश फेंकवा दहलू लोगिन, काम कजिया ना करे देहलू लोगिन। बुढ़िया पानी बिना तड़पतिया। अब तारा लोगिन के बुझाता 2 दिन में कि अन्न पानी का कहाला। लागल लो जीवित भगवान के मुड़ी दर दर के गोड़ लागे आ दुनू जानी लागल लो माफी मांगे कि हे जीवित भगवान, ऐसन गलती कइनी सन से कइनी सन, अब फिर गलती हमनी के ना करब सन। अब से हमनी के का करी सन कि हमरा सास के आत्मा के शांति मिली। जीवित भगवान रौरा बता दी कि बहुत आकी माने रो लो आ बहुत माने जीवित भगवान से ऐसे एथी करो लो मनौनी। जीवित भगवान कहले कि तारा घर में जा, पानियों भर गइल आ दानो पानी सब कुछ भर गइल। जा कोठिला में से चाउर काढ़ आ घर में भात बनाव आ माड़ पासव आ माड़ भात जितने सरर सरर तू खइबू उतने तहरा सास के कंठ में जाई आ उतने पानी पीह कि उनकरा मुंह में पानी जाई। तो जितने खाइल लो दुनू पतोह लो उतने बुढ़ियों के जाके थोड़ा थोड़ा अन्न गइल उनकरा प्राण में। पानी पियल लो वैसा ही थोड़ा थोड़ा पानी गइल, तब जाके बुढ़ियों के कुछ शांति मिलल। तब जीवित भगवान कहले कि हर साल जीवतिया के नहा खा के दिने भोर में
जवन तोहरा सास के पसंद रहे उहे पुआ पकवान खाना बना के तिरोई के सब्जी बना के तिरोई के पाता पर चढ़इह सन, खियइह सन, खइह सन आ अपना सास के आत्मा के शांति दिह सन। त जइसे उ दुनू दियादिन मिल के अपना अपना आकि बुढ़िया के बेटा से कह के नदी नाला में एमे लाश फेंकवली सन, ओसन केहू के बेटा मत करो आ केहू अपना माई के साथे ओसन व्यवहार मत करो आ केहू अपना मेहरारू के कहला में आकि मत पड़ी। माई माई होले, मेहरारू मेहरारू होले, सभे अपना अपना माई बाप पर ध्यान दी। कथा सुनला के धन्यवाद।